जीअं सिंध क़ौमी महाज़ ऐं ॿियनि सियासी समाजी तंज़ीम तरफ़ां संगरार मां अॻवा थियल नेंगरी प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणा हया विया। कंथाकोट में जस्कम जे मरकज़ी सॾ ते कारकुननि हवाले ॾिनो। सिंधी बशाम सिंधी कामरान बंगवार जी अॻवाणी में घंटाघर चौक खां प्रेस क्लब ताईं एहतिजाजी रैली कढी वई। टंडो अलिहार में अखिलती बिरादरी सिविल सोसाइटी पारां प्रिया कुमारी जी आज़ादी लाइ रामा पीर मंदिर खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई। रैली जी अॻवाणी सोहरा भील, बाबूलाल भील ऐं साईं बख्श चरवार कई। रैली शहर जे मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि जो गश्त कयो। टिंड मोहम्मद खान में आल सिंध रेवेन्यू एसोसिएशन पारां मासूम प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ फैसल जान सरहंदी सैयद सारंग शाह ऐं ॿियनि जी अॻवाणी में डिप्टी कमिश्नर ऑफिस साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सखरन में जीअं सिंध क़ौमी महाज़ जे मरकज़ी सॾ ते कारकुननि मसूद शाह, मोजन ज़ऊर ऐं फरमान रिंद जी अॻवाणी में मासूम प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ काज़ी सरफराज़ मेमण चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। टंगवाणी में जस्कम ऐं सियासी समाजी अॻवाणनि पारां प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ एजाज मलिक, चंदर कुमार ऐं लौंग निंदवाणी जी अॻवाणी में प्रेस क्लब ते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ठुल में जस्कम जे मरकज़ी सॾ ते प्रिया कुमारी जे अॻवा ख़िलाफ़ लियाकत सरकी, वसीम कुरैशी, मामू शमन ऐं ॿियनि जी अॻवाणी में एहतिजाज कयो वियो। रतो देरो में जीअं सिंध क़ौमी महाज़ जे मरकज़ी सॾ ते प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ कारकुननि आसिफ ओडो, अंसार, चनो अली रज़ा, आरबाणी ऐं ॿियनि जी अॻवाणी में रतो देरो प्रेस क्लब अॻियां एहतिजाज कयो वियो। बहराम में 22 महीना अॻवा थियल प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ एक्शन कमेटी हाकिम शाह जी अॻवाणी में अॻवान सैयद सिहर रज़ा शाह, नूर अहमद बिरोही, अली मोहम्मद खोसो जी अॻवाणी में मेन कंबर शहदाद कोट रोड ब्लॉक करे धरणो हयो वियो। मांझंद में जस्कम जे सॾ ते मासूम प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ कारकुननि गुलशेर खोसो, सज्जाद पीरज़ादो ऐं अकरम खोसे जी अॻवाणी में शाही बाज़ार मां रैली कढी मेन चौक ते धरणो हयो। जाम साहिब में जस्कम, सिंध अवामी सथ, क़ौमी अवामी तहरीक ऐं ॿियनि तंज़ीमनि पारां माशूक डाहिरी, अब्दुल हमीद डाहिरी, बागी मंज़ूर उबैदुल्ला डाहिरी ऐं जमशेद मंगी जी अॻवाणी में बस स्टॉप खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई। बाढे में संगरार शहर मां अॻवा थियल प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ यूनाइटेड स्टूडेंट्स फेडरेशन पारां वसीम अब्बास गोपांग ऐं मुर्तज़ा गोपांग जी अॻवाणी में प्रेस क्लब खां हैदर चौक ताईं रैली कढी वई। कंडियारे में मासूम प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ जस्कम कारकुननि हारून कलोड़ो, नजीब कलोड़ो ऐं ॿियनि जी अॻवाणी में टाउन कमेटी खां मुख स्टार चौक ताईं रैली कढी वई। जाती में प्रिया कुमारी खे बाज़ियाबी लाइ शहरी एक्शन कमेटी तरफ़ां आदिल लगारी, रज़ाक थहीम ऐं अरबाज़ जी अॻवाणी में सवें स्कूली शागिर्दनि, उस्तादनि समेत शहीद मगर भेन चौक खां शहीद फाज़िल राहू चौक ताईं रैली कढी वई। कलोई ऐं शादी लार्ज में भी मासूम प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ शहरनि ऐं सियासी समाजी अॻवाननि इदरीस लुंड ऐं ॿियनि जी अॻवाणी में एहतिजाज कयो वियो। बांधी में प्रिया कुमारी जी बाज़ियाबी लाइ जीअं सिंध क़ौमी महाज़ पारां आकाश पिञारो, परवेज़ जमाली ऐं आकाश जी अॻवाणी में एहतिजाजी रैली कढी नारेबाज़ी कई वई।